हाणे अॼु जेका असां डिस्कस कंदासीं उहो ॿोलीअ जे मुतालिक़ हूंदी तव्हां असांखे इहा सभिनी खे ख़बर आहे त जॾहिं बि का ॿोली सिखबी आहे त उन ई में वर्डनि जो ज़ख़ीरो याने अलफ़ाज़नि जो ज़ख़ीरो लफ़्ज़नि जो ज़ख़ीरो तमामु घणो ज़रूरी हूंदो आहे कॾहिं कॾहिं असांखे लफ़्ज़ छो त लफ़्ज़ जेकॾहिं असां वटि जेतिरा घणा हूंदा लफ़्ज़नि खे जेतिरो असां घणो सुञाणींदासीं त ओतिरी ॿोली सिखणु आसानु थींदी न त तोते वांगुरु वेंदा त शयूं रटींदा हा स्पेलिंग वग़ैरह त रटणी ई पवंदी आहे प्रनाउंसिएशन रटणी ई पवंदी आहे काफ़ी ओके त हाणे अॼु जेका असां टिप ॾींदासीं तव्हांखे उहो टिप ख़र्ची ॾियां टिप मन उहा उमेदु त तव्हांखे घणो फ़ाइदो ॾींदी त वर्ड्स खे तव्हां इस्तेमालु करे वर्ड्स कीअं था छो था ठहनि क्लिअर त पोइ अचो त गॾिजी सिखां हाणे असां वटि हूंदा आहिनि रूट वड्स हाणे रूट वर्ड्स छा की चइबो आहे रूट चइबो आहे पहाड़ खे जड़ खे बुनियाद खे यानी उहे बुनियादी लफ़्ज़ हूंदा आहिनि हाणे उहे बुनियादी लफ़्ज़ तमामु घणा आहिनि हाणे मूं हिकिड़ो लफ़्ज़ु लिखियो लण आहे अंडरस्टैंड अंडरस्टैंड माना समुझणु हाणे ॾिसो त इन्हीअ खे या त मां आॾो अख़रु मिलाईंदुसि या मां इन खे लफ़्ज़ु मिलाईंदुसि या इनजे आख़िरि में को अखरु मिलाईंदोमांसि या लफ़्ज़ु मिलाईंदोमांसि याने आॾो या पोयां लफ़्ज़ मिलाए को ॿियो लफ़्ज़ु नओं ठहे उहो कीअं थो ठहे अचो त सिखूं आहिस्ते आहिस्ते हाणे ॾिसो रूट वर्ड कहिड़ो अथसि अंडरस्टैंड माना सम्झणु उन में मां इज़ाफ़ो छा कयो ओ ई शइ आई थोमांसि मिस मिसअंडरस्टैंड माना कंहिंखे ग़लति सम्झणु हिते वरी अंडरस्टैंड आहे पर मां हिते आख़िरि में ईंदोमांसि शइ ओ ई आख़िरि में छाजो इज़ाफ़ो कयो थोमांसि आहे एन जी जो त मिस इहो छा अंडरस्टैंडिंग हा हाणे हिन में वरी मां ॿई मिलाए आया आहिनि वरी असांजो टियों लध ठहियो आहे कहिड़ो आहे हिकु हीअ मांसि मिस ॿियो अंडरस्टैंडिंग मिसअंडस्टैंडिंग याने ग़लति फ़हिमी तव्हां ॾिसो त असां वटि रूट वर्ड हिकिड़ो हुयो असांखे टे मुख़्तलिफ़ ॿिया बि वर्ड्स मिली विया अञा इन बि चवंदा क्लिअर त इहे आहिनि छा उहो इहे जेके असां आहियूं आहिनि चतियूं जेके हीअ आहियूं अथसेसि इहे चतियूं आहिनि अचो त इन्हनि खे तरह सिखूं क्लियर हे वी हाणे अफैक्सिस अफैक्स लफ़्ज़ जी माना इहा आहे त कंहिं बि पाड़ यानी कंहिं बि बुनियादी लफ़्ज़ जे शुरूआति में या आख़िर में या त अख़र मिलाइजे या लफ़्ज़ मिलाइजे उन लफ़्ज़ ठहे त उन ई खे चइबो आहे अफैक्सिस हाणे इहे अफैक्सिस ॿिनि में विरिहायूं वयूं आहिनि भाई प्रीफिक्स याने प्रीफिक्स याने के के एक दी है प्रीफिक्स यानि प्रीफिक्सिस यानि उ अखर एफ्ज बुनियाद के अगर पवन सफिक्स यानि उ अखर या उ लफ्ज के बुनियादी लफ्ज के आखिर में पवन हाँ ये खबर क्यों पे तो ये सफिक्स या प्रीफिक्स बिल्कुल डिक्शनरीज में बुक्स में इन निशानी आसोदा हाँ आर ई री, री री खां पोइ हीअ काटूअ वांगुरु निशानी आहे पर हिन खे इंग्लिश में चइबो आहे हाइफिन हाइफ़िन जो कमु छा हूंदो आहे कंहिं शइ खे जोड़ण जो ही पंक्चुएशन महाक आहे त हीउ छा आहे जोड़े थी यानी हिन खां पोइ असां को रूट वर्ड मिलाईंदासीं ऐं हिते हाइफ़िन आहे अखर खां पहिरियां या लफ़्ज़ खां पहिरियां यानी हिनखां अॻु असां को रूट मिलाईदासी क्लियर मिसाई गाल मान लिखा तो अरेंज हाँ अरेंज हाँ हमें मास तो अच्छा रीअरेंज रीअरेंज ही हि मास तो रीअरेंज इज इट क्लियर तो अड़े नमूने सा रीऑर्गनाइज अनहैप्पी इम्पॉसिबल पॉसिबल के इम लगाई से इम्पॉसिबल लाइक डिसलाइक लीगल इलीगल एस ऐं ई एस तव्हांखे ख़बर आहे त या त असां इहो नाउनि खे पलूरल करण लाइ लॻाईंदा या वरी जॾहिं प्रेज़ेंटेंस जा पॉज़िटिव सेंटेंसिस असां कंदा आहियूं ही शी एट या हिकिड़े नाले सां एस या ई एस जो इज़ापुछाम कंदा आहियूं मेन में कंदा आहियूं क्लिअर त इहा बि उन खां या पास्ट पार्टिसिपल या पास्ट फार्म जेको मेनव जो हूंदो आहे उन में असां ई डी जो इज़ाफ़ो कंदा आहियूं आई एन जी आई एन जी जेको आहे उहो असां जॾहिं प्रेज़ेंट पार्टिसिपल यानी कंटीन्यूअस फार्म हूंदो आहे या जेरेंड हूंदो आहे लेस हेल्पलेस गवर्नमेंट हैप्पनेस क्लिअर हाणे अचो त इन्हीअ खे सिखूं त हीउ अंदाज़ छो त असांजो जेके हीअ आहिनि ही ओ हीअ जेके ॾिसो था हूअं त काफ़ी सफिक्सिस ऐं प्रिफिक्सिस आहिनि जेतिरियूं तव्हां सफिक्सिस ऐं प्रिफिक्सिस यादि कंदव ओतिरी तव्हांजी वकेबलरी वधंदी वेंदी वधंदी वेंदी ऐं डिक्शनरी घटि बि इस्तेमालु करे सघो था छो त सफिक्स ऐं प्रिफिक्स जी जॾहिं तव्हांखे माना ईंदी जॾहिं तव्हां उहे कढंदव त रूट वर्ड तव्हांखे अची वेंदो जेकॾहिं तव्हांजो रूट वर्ड पढ़ियल आहे त अफकोर्स डिक्शनरीअ खे टच करण जी ज़रूरत ई कोन पवंदी क्लिअर अचो त हाणे वधीक सिखूं हिनखे हाणे ॾिसो हाणे हिते असां सफेक्स सां मिलायूं कंहिंसां मेन बब सां एस या ई एस जो इज़ाफ़ो करिणो आहे असांखे हाणे जेकॾहिं पॉज़िटिव सेंटेंस प्रैज़ेंटेंस जे पॉज़िटिव सेंटेंस में सब्जेक्ट असांजो हुजे ही शी इट या को नालो हुजे मां पहिरियों ई पढ़ायो आहियां प्रैज़ेंटेंस वधीक तव्हां उहो प्लस मेन बब हुजे त एस या ई एस जो उन में इज़ाफ़ो थींदो हाणे उहो कीअं इज़ाफ़ो थींदो जेकॾहिं को बि लफ़्ज़ु छा ते ख़तमु थिए ते ख़तम थो थिए सी एच ते एस एच ते डबल एस ते एक्स ते डबल ज़ेड ते त उन में ई एस जो इज़ाफ़ो थींदो हिते आहे गओ बिल्कुलु ओ आहे त मां जो इज़ाफ़ो कंदोमांसि ई एस जो हिते सी एच सी एच

Expresses, boxes, buzzes. Clear? Clear? He goes, she watches, it buzzes. Nema Aslam washes, he expresses, she boxes. Clear? Honey, very एस ऐं ई एस सफिक्स जो ॿियो इस्तेमालु उहो कहिड़ो अथसि उहो ही अथसि जेको लिखियो आहे साॻियो ई सब्जेक्ट ही शी इट या को नालो हुजे मेन्यूब में एस या ई एस किथे पवंदी अचो जेकॾहिं को बि वर्ड आहे उहो वाय ते थो ख़तमु थिए छा ते ओ हिन वाय ते जेकॾहिं वाय ते ख़तम थो थिए त असां आहे में वाई चेंज कें जो इजाफो कदें कदम ओ हि शो लफ्ज लिखल है ट्राई कड़ो लफ्ज लिखल है हाँ ऐसो ओ हि जो आर आड़ो जे के आदोल ना खन सुनटा वर्ड वाई ते खत्म तो थे तपो या वाई तब्दील थिंदी आई में टी आर आई बिल्कुल इजाफो ही थिनस ई एस ट्राइज पर जिक को लमज खत्म तो थे छाते दिसो ही जी लजा है पी एल ए वाई प्ले वावल थस त हने में का भी चेंज न थे थे थे। सिर्फ़ सिर्फ़ असा इजाफो क्या एस फॉर एग्जांपल ही ट्राइज शी फ्ले क्लियर यानि जैसे वाय का आ, तो वाई तब्दील थींदी थी थी आय में ऐं उनखां पोइ ई एस जो इज़ाफ़ो थींदो पर जेकॾहिं वाय खां अॻु वाउल आहे त उन में को बि असां फेरो न कंदासीं उन में काई बि असां तब्दीली न कंदासीं सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु एस जो इज़ाफ़ो कंदासीं क्लिअर